ब्राह्मणेभ्यो नमः कर्मप्रधानदेवतायै नमः श्रीगंगा भागीरथी देव्यै नमः विघ्नवस्तो विनायकं ब्रह्माणो ब्रह्म विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये विघ्नवल्ली कुठाराय श्रीमन्महागणाधिपतये नमः संकल्पशतजलहरणं प्रजाभ्यो भयन्नः पातुभ्यः शान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः हरिवरन्दराभ्यां नमः नावित्रजनकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः देवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः ज्ञानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः कर्मप्रधानदेवतायै नमः श्रीगंगा भागीरथी देव्यै नमः विघ्नवस्तो विनायकं ब्रह्माणो ब्रह्म विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये विघ्नवल्ली कुठाराय श्रीमन्महागणाधिपतये नमः संकल्पशतजलहरणं